हाय, मैं तो पदना वारिस हन बे। अते साला परबुधिया दवई माटी चीज हे, ये कुछु काम नहीं करे तोर। हमन अमर हन, अब तहूँ मरबे, हमर कनो कोई बच सके नहीं। चार झन के एक झन नहीं सका साला हो। मुंह का देखत हस रे? मोर नाम जानत हस? मोर नाम हे झपका, अउ मारथों हपका हपका। साला के एक बेर पैसा चोरी हो जा रहितिस, त ले फरक नहीं पड़तिस। त सोच तो ओकर घर म कतका पैसा होही। समझत हस मोर बात ला? पी खा डारे हस काय गा, हाँ? के सनन गोली खा के आए हस, के सोले मार के आए हस गा? ताहू ह तको बाबा जांगर चलाए के सक नहीं हे, गाड़ी चलात हस ना, एक ठा बुद्धि नहीं हे तो। चुप! बाबू, आदमी मन मोर आँखी के सामने मरत हे गा, ओमन पाक पाक के मर जात हे, अउ निपोर मैं कुछ नहीं कर पात हों गा। मोर किरिस होए का फायदा गा? फायदा हे, हे फायदा। दाई, ए दे वो, 200 दे रहे तेम 50 रुपये बाँचिस हे। अउ एले धर तोर साग सब्जी ले। अउ मैं जात हूँ, थक गे हूँ, आराम करहाँ। त सब्जी ले गे रहे हो, कब थक गे हे तैं? किरिस बन के गे रहे त कैसे थक गे हे? अउ दाई, किरिस बन के नी गे रहेन ओ, ओ रेंगत रेंगत आत रहेन ना, त थक गे हन ना, त बीच डहार म किरिस बन के आए हों ओ। जा दू डब्बा तरिया ल पानी लानबे, तेकर आराम करबे। अउ दाई, मैं नी थकों, मैं थक गे हूँ, दो टूरा ल कनो चल दिही। जा रे टकलू, तैं ले आनबे पानी का। अउ दाई, मैं नी जा सकंव, कबड्डी खेलत हंव त मोर गोड़ लचक गे दे, बड़ पिरात हे। ओ भैया ला भेज। जाना चाहिए, चल दे, काम बूता जोगात हस लइका ला। अउ दाई, तुमन मोइच ला कथा, अउ दो टूरा कतको खेलथे ना, तोला नी कहा जाने। जा चुपचाप भाई के भाषण मत मार। जा ना भैया, भारी बूता कहूँ नाटक करथस। साला तोला तो मैं बाद में बताहाँ, देखबे साला, बताहाँ ना तोला, देखबे तैं। रोक, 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 उतर। उतर गाड़ी से उतर। अले के भैया, अतके अतके पैसा ल मत धर के घूमे कर गा। आजकल चोरी हारी पूरा बढ़ गे हे हमर देश म ना, चोर मन पूरा बढ़ गे हे जाने। त मैं का करों, हमर गा बहुत पैसा हे। हमन खाए पिए नहीं सकत हन, ओती कन पैसा। अरे, ए मेर का होत हे रे? दादा, दादा। अगर ओमन ये पैसा लेके भी जातिस ना, त मोला कोई फरक नहीं पड़तिस। अरे साला, सोझेच बचायन मैं ह ना। साला नहीं। दादा, देख तो कतका पैसा वाला हे। साला के एक बेर पैसा चोरी हो जा रहितिस, त ले फरक नहीं पड़तिस। त सोच तो ओकर घर म कतका पैसा होही। समझत हस मोर बात ला? ओकर घर म आठ डाका डालबो, समझत हस? हमन चारों के जिंदगी बन जाही रे। सही। हाँ ता, समझत हस? ओकर घर के पता करा अउ चली ओकर घर म डाका डाले। साला घमंड ला देखत हस, कतका पैसा घमंड हे। चल आज ओकर घमंड ला निकाल देबो ओकर घर म डाका डाल के। चल, आज चारों की जिंदगी बनना फिक्स हे। आज तुमन की जिंदगी बना दे रे। अरे साला बेटपार हो, चार झन हो के तुमन एक झन मारे नहीं सका रे। मालिक। तैं तो चुप साला, तैं बता रे। मालिक, सारा ह अब्बड़ करिया रंग के पहिने रहिस मालिक, जब हमन ओला लूटत रहेन ना, त गोली खसाइस मालिक, अउ हमन ला मारत मारत अपने फेंका गे रहिस हे। सारा फेंकाइस त हमन हाँस पारेन, तहाँ ले सारा के एड़ी गिरिस हे, तरवा म चढ़ गे मालिक, हमन ला कुल कुटा मारिस हे मालिक, हमन लटपट जान बचा के भागेन मालिक। अरे सारा हो, त हमन आने के लूटत हन, त ओकर का फटत नहीं? अउ तुमन सारा चूड़ी पहिन लेवा। साला चार झन हो के एक झन ला मार नहीं सकत हई। मोर नाक कटोइया तुम्हर रे। साला हो। दे ती रे। साला तोर सिगरेट नहीं धरत रे, दे दी। कोन सारा मोर काम में टांग लड़ाथे ना, तेला तो मैं पता कर लुहूं रे, जाने। मालिक, हमन लेकिन ओकर बारे में पता नहीं करबो, वही हमन में ठीक रही मालिक। ते का बात करत हस रे? तुमन सही समझे रे, तुमन सही समझे। चार झिन के एक झिन नहीं सकत साला हो, मुंह ल का देखत हस रे? मोर नाम जानत हस? मोर नाम हे झपका, अउ मारथों हपका हपका, जाने रे साला। अउ तुमन ला कोन मारे हे, तेकर मैं बदला नहीं लेहूं ना, त मोर नाम झपका नहीं होइस, समझा? कछु कबे रे साला? ना मालिक। मालिक करत हस साला, चार झिन के एक झिन नहीं सकत हा। दाई, ए दे पानी ले आने नो, ओती घर अंग ले जा। ए दे कर देथों इच मेर मैं। सुते जात हूँ। आय। हाँ, तो छत्तीसगढ़ में आ गे हे कोरोना वायरस। ये वायरस के चलते 4000 आदमी मन के जान चले गए हे और 400 आदमी कोमा में हे। डॉक्टर के द्वारा बताए जात हे कि ये वायरस से पाट पाट के आदमी मन के जान निकल जात हे। और देखथन संगवारी हो, कब तक ये वायरस के दवाई माटी आत हे, ततका ला सावधान रहा, सतर्क रहा और अपन आसपास के पाटने वाला मन से दूर रहा। लगत हे सरकार ला फिर से लॉकडाउन करना पड़ सकत हे। मैं आप मन के दोस्त सौरभ जोशी, बने रहा हमारे न्यूज चैनल धकापेल में। अरे दादा, कोरोना वायरस के बाद एक आपदोना वायरस आ गे ना, अब तो पादना तक मुश्किल हो जाही आदमी मन के ना। दादा, एक सेकंड। गांव वाला मन बांच के रहिहा हो, काबर के पदोना वायरस फैलत हे बहुत तेजी से। गांव वाला मन बांच के रहिहा हो, काबर के पदोना वायरस फैलत हे बहुत तेजी से। गांव वाला मन बांच के रहिहा हो, काबर के पदोना वायरस फैलत हे बहुत तेजी से। छत्तीसगढ़ में पदोना वायरस की दहशत, लोग डरे हुए सहमे हुए हैं, कहाँ जाए कहाँ आए, किसी को कुछ समझ नहीं आ रहा है। पदोना वायरस ने पूरे हाहाकार मचा के रख दिया है पूरे छत्तीसगढ़ में, तो कृपया सावधान रहें। कका, कका, ओ दारी तो कोरोना वायरस आ रहिस त सब कोई ला मास्क पहिने कहत रहिस हे। ए दारी का नया पदोना वायरस आए त सब कोई ला हगिस पहिने कहत हे। अरे निपोर, ओला त लइका मन पहिनथे का रे? लइका मन के पहिने के चीज हे। हमन सियान हमन पहिनबो त भला हमन के फब जाही का? हाँ गा, जब ले पदोना वायरस आगे ना, त सबके साइज के हगिस आगे हे। अउ मैं आजेच मेडिकल गे रहें ना, त तीन ठिन आने हों, 80 नंबर के। ए लो पहना। तार निपोर ए हगिस ला, ए हगिस फगिस ला मैं नी पहिनो। मोर डौकी लइका हवा में जी खा डारे हो मोर जिंदगी ला, मरहा त मरहा, तारे ला। तुमन नी पहिनिहा त नी पहिनिहा, मोला तो अभी बर बिहा करना हे निपोर, मैं पहिना जावत हूँ। लेकिन ए का निपोर पदोना वायरस हे रे, आदमी मन निपोर पाद पाद के मर जात हे। एहू कछु बीमारी हे गा, ले बता। आज तक नहीं देखे इसने बीमारी। बोल जय माता दी। अरे बोल ना बे। जय माता दी। आगा बाबा। का रे गुड्डू? न्यूज में देख तो पूरा पदोना वायरस के चर्चा चलत हे गा। अरे उही ला तो कहत हंव, का वायरस हे रे पादे सादे वाला? एला कैसे बांचबो, कछु उपाय हे का? आगा बाबा, उपाय तो हे गा, हगिस बनाए हे सरकार ह, तब एला पहिनबो त बांचबो त। तेला तुमन पहिन डारा गा सारा, हमन नी पहिनो। डोकरा ढाकरा आदमी इही ल पहिनहा, मोर म फबही। साला अतका जिंदगी ल बिता डारे, दू दिन म मर जहां त कुछु नी हो जाए। भट, नी पहिने, सब बंद, बंद कर। मोला तो जीना हे भैया हो, अभी मैं तो पहिनहा, मैं हा सरकार के कहे ल मानहा, मोला अभी बहुत जीना हे। काबर मोला छत्तीसगढ़ म फुल अभी राज करना हे, फुल चर्चा चलही घुरवा के। मोला जीना हे भैया हो। लेवा, ठीक हे, दे मोबाइल ला। चल बे घर, चल निकल। साला मोर नाम हे घुरवा, बना दहा पदोना वायरस के पुरवा, समझे का नहीं? हाँ। आराम से, आराम से, धीरे धीरे आवा। देखा त साला ह कड़खा बघार बनाए हवय। कहाँ ल पाथे साला ह अतके कन पैसा? बहुत घमंड दिखात रहिस ना अपन पैसा के। आज एकर घमंड ला खतम कर दहा साला के। आवा, आवा, धीरे धीरे आवा। आज एकर तिजोरी ल खाली करहा ना, बिलबिला उठही साला ओकर जी ह। ए, धीरे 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 आवा, आवा, आवा। साला ना, जेमा पइहा तेमा धरिहा, समझा था? ए, ए, धीरे। आवा, आवा, आवा। कोई गोठियाइया झन हो, चुपचाप रहिहा। तैं छत गोठियात, हमन थोड़ी ना गोठियात हन। ई मालिक, हाय। ताला लगे हो। ताला लगे? हाव। कोन टोरथे? हे, कोन टोरही? ये टोरवाए ला। तैं जानथा टोरे? दांत में चाप के टोर। के पैसा घमंड देखात रहिसे, फिंगरप्रिंट वाला नहीं लगवा रहे ताला ला। अब खोलबे कि मैं खोलूं? देखत हस, सारा करा कतका पैसा पलपलात हवय, घर के ऊपर घर ठोंकत हवय। साला ह देती अंग रथे काय रे? हैं? एती तो कुछु नहीं दिखत हे। ए जंग रथे मतलब, एती आ, एती आवा। धीरे धीरे आवा रे, आवा रे। एती आ, एती आ। ए, ए, सुत गे यार, सुत गे। ए, ए, तुमन ओती जावा, मैं घर ला चेक करत, ठीक? हाव मालिक, हाव, हाव, हाव। अबे, एला निकाल के बात कर। हाव मालिक, हाव, धीरे बात कर, धीरे। ओती के रूम ला चेक कर, मैं रूम ला चेक करत हूँ। हाँ। या भाई, सारा मोर जगह रे। ए, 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 दे, दे, दे। सुते दे, तो कर बाबू, ए, वो कहाँ गे? ये सारा अतकी बड़े घर बनाए हे पैसा के। मैं तो सोचत रहेंव पैसा साला बगरे होही, साला इहाँ तो कुछु नहीं दिखत हे, पैसा न कौड़ी। साला ते जा, ओती ल खोजबे, जा, ओती ल जा। मालिक, ए मालिक, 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 मालिक। मरबे रे, साला ओतके जोर से चिल्लात हे। देखा तो का हे मालिक? धीरे, धीरे करा, धीरे। साला फंसो के मारबे रे हमन ल रे। साला चोराय हस इहाँ, तोर बरात म नइ आय हस। देखा ना, देखा हे, देखा ना, चुपचाप देखा। साला चिल्लात हे, चुप, एकदम चुप। अरे। ए दादा। अबे साला, एहा तो मउहा दारू हे बे। एकर गोटिया बने के राजी हरे। साला मउहा दारू के धंधा करत हे, ओकरे बस साला गोटिया बने हे। मालिक, इमे कोई गोटिया बनही? अबे साला, तोला पता हे, दड़की बर गलास के 50 रुपया लगत हे। हाँ। पहले मोर दादा परदादा मन मउहा दारू के धंधा करे। त मालिक, तुमन कइसे गोटिया नइ बनत हा? अबे साला, हमर पारा के मन अतका जलनखोर हे, ओए दे पुलिस ला बुला के ओए दे छापा मरवा दे। अउ आधा दारू ला तो मोर बाप ह पी दे, ओकरे बाद तो नइ उबरेन गा। अच्छा। चला एला धरी अउ चली, 10,000 के माल हे, स्कैन करके बता देथंव। चल धर रे, धर रे, धर रे। चल जल्दी धर मालिक। साला। आई। वो पंडिल मार लेथन, बड़ ठकावत ठकावत लगत हे एकदम। साला पगला हस काय रे? साला इहाँ रिस्क हे, पकड़ा जाबो तो उल्टा लफड़ा हो जाही। 10,000 के 10 रुपया नइ पाबो। अभी चखनाओ नइ हे, चल बाहर म मारबो आराम से। अच्छा, अच्छा। सुन बे। हाँ मालिक। वो करिया तुमन ला मारिस ना? हाँ मालिक। वो अगर मिल गिस ना, तो ओला कोपा सही घिलना जाने। मालिक, ओ दिन के हमन ला ना कुकुर सही मार के भागे सारा ह। भाग गे त मोर ला कहाँ भागही अउ कतक दिन तक भागही तेला बता। मोर नाम हे झपका अउ मारथों हपका छपका, जाने। अउ ते जा, दो मन ला लूटा। ए, रुक बे। चल, पैसा कौड़ी जितना भी मोबाइल सोबाइल रखा हे, सब निकाल, चल। ए, तुमन के हिम्मत कइसे होइस हमन ला छुए के? तुमन कोन हा? ए, ते मोला नइ जानस रे? मोला जानथस कि नहीं, तेला बता पहिली। नइ जानो। मोर नाम हे झपका, जाने? ए, ए कछु नाम हे रे, झपका? अउ तोर दाई ददा कछु नाम नइ पाइस हे दुनिया में? झपका? साला ते मोर मजाक उड़ाबे रे। मार दो का मालिक एला? मोर नाम हे झपका, मारथों हपका झपका, जाने ना। ले तो मार के बता। ए, मोर मालिक के मजाक उड़ाए के तोर हिम्मत कैसे होइस रे? हाँ? अगर जिंदगी में जीना खाना हे ना, त अपन फोन, पैसा, घड़ी सब हमन ला निकाल के दे देवा। तुमन के दई ददा धराय त तुमन देबो। ए, ज्यादा बोलत हस ते। चल, चल, एला, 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 एला अड्डा में लेके चल। ए बे, ज्यादा बात करबे। तुमन के ठीक नहीं होही। हाँ, ठीक नहीं होही। ठीक नहीं होही। कहाँ जाबे बे? भाग के कहाँ जाबे? शेर बनत हस ते, हाँ? शेर बनत हस, शेर बनत हस। साला, अभी देखबे। कहाँ जा भाग के? हमन ठा दादागिरी करबे, हमन ठा दादागिरी करबे, हमन ठा। खेलेला। सुन बे, तोर घर में जतका पैसा हे, सब ल मंगा, ठीक हे? फेन तोर ए दोनों किडनी हे ना, तेला हेर के बेचबो, जाने? फोन दे ला रे, अउ तोर मुंह ला निकाल। फोन दे ला। चल बे, नंबर बोल, चल। हमन गरीब अन गा, हमन कना पैसा कौड़ी नहीं हे गा भैया, छोड़ देवा मोला। गरीब अस, त तोर ए दोनों किडनी तो निकालबो। छोड़ देवा गा मोला। कहाँ छोड़बो तोला? हमन तोर लिए कतका भागेन ते जानत हस? एला चीरा फाड़ा करा रे कर। आवा सर, आवा। ए तो साहब ही मन हमन ला लूटत रहिस हे। चलो पकड़ो बे, इन लोग को पकड़ो बे। रुक जा क्रिस, ते बहुत अच्छा काम करे हस हमन ला पकड़वा के। हमन ला बहुत दिन ले तलाश रहिस एमन के, लेकिन एमन पकड़ में नहीं आत रहिस हमन के। ते बहुत अच्छा काम करे हस क्रिस। लेवा साहब, मैं चलत हूँ, मोला अउ कई ठी काम हे। ते चल बे, एती बे। चला बे, उमन ला लेके आवा बे। ए भैया, ते कहाँ गे रहे गा? अरे, वो मालगाड़ी में फंसे रहिस, त ओला धक्का देहे गे रहेन जाने। तब मोला कइसे लगे? साला, तैं किरिस हस के मैं किरिस हूँ, तेला बता तो। त तोर भाई तो हों ना। हाँ, त भाई अस त कइसे? अगा, ओला छोड़ तो, ओती तोर मोबाइल में 10 फोन आए, भौजी के का, जब देखबे मरी जात पूरा। चल बे साला, कुछ भी मत बोल, समझे? तोर भौजी सौजी कोई नहीं हे। ओला मैं नहीं जानों, लेकिन कोन टूरी ना फोन लगा, पूरा ठीक करत हे, बात करवा, बात करवा कहत हे। जब देखबे। हाँ। हाँ, ता? ले, ठीक हे, मैं देखत हूँ। हाँ। ठीक हे। हाँ, मस्त आवाज हे लेकिन। थक गेंव यार। क्रिस, बेटा क्रिस, कहाँ हस रे? क्रिस, बेटा क्रिस, कहाँ हस रे? अरे यार, एमन के का काम खंगे छे आदमी मन के, सुतन तक नहीं दे, पूरा परेशान करके रखे हे साला मन। बेटा क्रिस, कहाँ हस रे? क्रिस, क्रिस। अरे आत हों गा दादा, सबर रख दू तना, आत हों गा बाबा गा, आत हों गा। क्रिस! बाबा, कइसे फंस गे गाड़ी हा? अउ एतिंग कइसे बोजे हस? पी खा डारे हस काय गा, हाँ? के सनन गोली खा के आए हस? के सोले मार के आए हस गा? तहूँ ह तको बाबा जांगर चलाए के सक नहीं हे, गाड़ी चलात हस ना, एक ठा बुद्धि नहीं हे तोर। चुप! एकदम चुप! तो गाड़ी निकाले बुलाओ कि मोर ताना मारे बुलाओ तो? चुपचाप गाड़ी निकाल अउ पतली अइसे में निकल। गजब बेइज्जती है। अउ का गुटुर गुटुर देखत हस? चल जल्दी निकाल एती। हाव, हाव बाबा, हाव, हाव। ले चल, किक मार, किक मार गा, किक मार। हाँ, हाँ, क्लच दबा, अब क्लच। अब गियर लगा। साले तू जानता मावा नहीं लागे सिखोएगा। चल जी ढकेल। चल बाबा, दम लगा गा। बाबा, पिछला से गाड़ी चल गा, दम लगा गा। ए बाबा, दम लगा। मोर दम लगा पर, दम लगा थे साला। कांग्रेस बचाए की मगर चोरी करे आज रे। ले, ले, ले। चल बाबा। साला डोकरा, भलाई के जमानाच नहीं न साला, घिलार के भाग गे ना, पलट के तक नहीं देखिस साला। भलाई के जमाना नहीं, पूरा सनवा दिस साला। साला डोकरा नहीं तो। बाबू, आदमी मन मोर आँखी के सामने मरत हे गा। ओमन पाक पाक के मर जात हे, अउ निपोर मैं कुछ नहीं कर पात हों गा। मोर किरिस होए का फायदा गा? फायदा हे, हे फायदा। सब पात पात के मरत हे, लेकिन हमन मई पीला नहीं मरत हन। एकर मतलब हमर खून में कुछ तो हे जो पदोना वायरस से लड़त हे। एकर मतलब हमर खून से पदोना वायरस के दवाई बन सकत हे। मैं अभीचे वायरस ला मोर खून में डाल के देखत हूँ, अगर मोर शरीर में असर नहीं करही वायरस ह, त पदोना वायरस ले बाँचे के दवाई बन सकत हे। नहीं बाबू, मर वर जाबे त एला मोर में बोज के देख। नहीं बेटा, तैं लोग मन के उम्मीद अस रे, तैं सबके जान बचात हस। मैं मर जाहूँ चल जाही रे, काबर के मैं जी खा डारे हूँ, पी खा डारे हूँ। तैं जिए नहीं हस, तोर डौकी लेके नहीं आए हे अभी, तैं मइनसे मन के उम्मीद अस रे, मैं तोर रिस्क ले नहीं सकूँ बेटा। बाबू, अभी के टाइम म सबके उम्मीद तैं हरस गा, मैं ह नी हों, मैं ह मर जाहूँ तभो चलही। बोज वायरस ला मोर म। बाबू, बोज मोर म वायरस ला। थाम रे। अरे, कैसे रे? हाँ बाबू, थाम डारेन गा। हाँ, अब बेटा, तोर खून से एंटीडोट बन जाही। अब मैं अभीचे 1 घंटा में बनात हों एंटीडोट। अबे साला, तुमन कोन अबे? अबे का गेजर गेजर हंसई हे? हमन तो पदोना वायरस अन बे। अते साला परबुधिया दवाई माटी चीज हे, ये कुछु काम नहीं करे तोर। हमन अमर अन, अब तहूँ मरबे, हमर कन कोई बच सके नहीं। चल बे साला, ये दवाई ल मोर बाबू बनाए हे, अउ मोर बाबू बनाए दवाई कभू गलत नहीं होय। मोर बाबू सब जानथे, वो डॉक्टर झटका करा ले ट्रेनिंग लेके आए हे। साला हो, तुमन ला बतात हों अभी। हाँ, अब तुमन मरिहा साला हो, ये देखिहा साला हो। भैया, ये तो गुंगुर धूप कस लागत हे गा। अरे हाँ रे छोटे, मस्त कहत हे। अरे ये सारा परबुधिया, एला एंटीडोट समझत हे। पदोना वायरस से कोई बच सके नहीं। अब तहूँ मरे तैयार हो जा। रुक जा बेटा क्रिस। अरे हो, गलती से भूरा माहो के दवाई बन गे हे। ये तो घर ले आने बना के लाने होगा, ठीक? त मरही नहीं तो फेर तो नहीं बाचस। ये तो भैया रस्सी धर, जल्दी मोर बांध दे। बेटा, कर दिखाते हैं। तो संगवारी हो, रुका, रुका, रुका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो ल पूरा देखे बर दिल से धन्यवाद। अउ संगवारी हो, आशा करत हन के आप मन ल वीडियो ह अच्छा लगिस होही। त अच्छा लगिस होही त एती तेती शेयर कर देव संगवारी हो, काबर वीडियो में बहुत मेहनत करे हन हमन। अउ मैं जानत तुमन पक्का शेयर करिहा अउ सपोर्ट तो जरूर करा संगवारी हो, काबर बहुत ही मेहनत करे हन हमन वीडियो में। अउ सपोर्ट करिहा तब इसने इसने वीडियो ला पाबो, काबर बहुत ज़्यादा मेहनत लगथे इसने वीडियो बनाए में। हाँ। आप मन ला वीडियो में तो पता चलिस होही कतना मेहनत लगे हे, अउ सब वीडियो में दिख जात हे कतना मेहनत लगे हे, सबके सब मेहनत करे हे संगवारी हो। त एक अच्छा सा कमेंट कर दिहा वीडियो कैसे बने हे, अउ बतइहा, ठीक हे? लाइक जरूर करिहा। जरूर, जरूर करिहा। अउ सब्सक्राइब करे मत भूलिहा, ठीक हे? हाँ।